संगम धोखा के नहीं। मेरी उनकी गंगा और तेरे मन की जमुना था। बोल राधा बोल संगम धोखा के नहीं। अरे बोल राधा बोल संगम धोखा के नहीं। संगम सेदिन राति बाकी थी तो पति परमेश्वर कौन संगत कार्य करने व्यक्तिगत कथा ये मोर व्यक्तिगत इच्छा तो मन बदल स्वेच्छा तुम मत बाहा पकई नाच हेलु नहीं अबदल बाध्य आज मोर बासराती आज मोर रात्रि तो मत अपवित्र कर किछि भी ठीक कलनी तो स्वामी कौन पवित्र काम करके तो स्वामी जो अपवित्र काम कर मो अपवित्र काम करते को महाभारत अशुद्ध हो गला आता बसर रात स्वामी स्त्री भीतर संगम हुए तो स्वामी नथला तो ओहर ड्यूटी मु करू ये तो ठंडा पड़ी कि मुंबई की देखि कष्ट कली मु नहीं ये रूम नो के काम देखे मेरे पर भलाओ कि जायदा बात करू मु आत्महत्या कर देबी तो आत्महत्या करिबी ए सुन तू आत्महत्या करिया पर तो स्वामी भाड़ो का कहबू सिया को आत्महत्या करिवे तो स्वामी आत्महत्या करिबे हां कि वो स्वामी करिले मु भी तो मारबी ए मु कोन क्रिकेट खेले को देखबी मु सका सिंद्र पे कोनी सदवा कर देबी आ चुप करो तमे छोड़े राष्ट्र चरित्र तुम छाई में देखियो को रह करे आ तू कोन चरित्रवती ए केही न जानि लेबे तो निजको पचार तू आ चरित्रवती ही अछु केबे কথা বুঝিবি তুমি মইজা সরে খেলে না জবল থাকার তো মনার অভিযোগ করিবি আমার দরিয়া বাটরে হানি দেবি এ ভগবান তুমি এতে সাংঘাতিক করিছো এ শুন মনা জনসম করে ওরা ধনিয়া আমি করো নাই নীরে নিছক কেহি না আর রাষ্ট্রপতি মধ্যে বড় সাথে কিন্তু কেবল তো টাইম কিছু একটা অলগা হবে বলে ভাবিଥିଲି তাহলে তু জানালি সেটা করে দৌড়ো তুমি হচ্ছে বড় মনিষ মেরা কোনসাই অসো জানো তুমি বড় মনিষ কেবে আপে ওলা কিছু নেই আমারে কারণ তুমি হচ্ছে বড় রাষ্ট্র চরিত্র রাখা সবই ওনাগি ভাবি ওনাগি প্লট ভাবো বড় কইলু মোরা খাস হ্যাঁ তুমি রাখাছো মু মনিষ নহ না না যদি মনিষ রাখাস এই তো রাখাস কাই মনিষ হই পারিবনি স্বামী স্ত্রীর অধিকার তো দেলুনি তেଣୁ ଧରି ନେବୁ ଆଜିଠୁ ମୁଁ ତୋର ଗୋଟେ ବଡ଼ାକିଆ ସାଥୀ କିନ୍ତୁ ହଁ ଗୋଟେ କଥା ମନେ ରଖିବୁ ତୋ ମୁହଁରୁ ମୁଁ ପଦିଏ କଥା ଶୁଣିବା ପାଇଁ ମୁଁ ଚାହେଁ ସେଇ ପଦିଏ କଥା ରହିଯାରେ ସାଥୀ ରାତି ପୁଣି ଦେଖା ହବ ସେଇ ରାତି